ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। काली 12 फरवरी के छत्तीसगढ़ के आरंग समेत देश भर म 46 ठिन जगह मन म राखे जाही रोजगार मेला। प्रधानमंत्री देही अपॉइंटमेंट लेटर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहीन हे कि अवइया लोकसभा चुनाव ले पहिली नागरिकता संशोधन कानून, सीएए ला अधिसूचित कर दे जाही। अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ म अवइया 14 फरवरी के दिन ला माता पिता पूजन दिवस के रूप म मनाए के करिन घोषणा। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रीय रोजगार मेला के आयोजन काली 12 फरवरी के देश भर के 46 ठिन जगह मन म करे जाही। ए दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वर्चुअल कार्यक्रम म नवनियुक्त केंद्रीय कर्मी मन ला नियुक्ति पत्र बांटही। संगे ओमन ला संबोधित घलो करही। ए आयोजन म केंद्रीय मंत्री घलो मौजूद रइही। छत्तीसगढ़ म केंद्रीय रिजर्व पुलिस बल के आरंग स्थित उप महानिरीक्षक के ग्रुप कार्यालय म बिहनिया 9:30 बजे ए मेला राखे जाही। एखर पहिली 30 नवंबर के रोजगार मेला राखे गे रिहिस, जेमा 51,000 जवान लइका मन ला प्रधानमंत्री ह अपॉइंटमेंट लेटर दे रिहिन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहीन हे कि अवइया लोकसभा चुनाव ले पहिली नागरिकता संशोधन कानून, सीएए ला अधिसूचित कर दे जाही। एक ठिन कार्यक्रम म ओमन किहीन कि ए कानून ह नागरिकता दे बर हरय अउ ए कानून ले कोनो के नागरिकता नइ जाही। इहां ए बता दन कि नागरिकता संशोधन कानून ह दिसंबर 2019 म संसद म पास होए रिहिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर स्थित अपन गृह ग्राम बगिया म मुख्यमंत्री कैंप कार्यालय के शुभारंभ करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि ए कार्यालय ला खोले के उद्देश्य मुख्यमंत्री के जनता ले निकटता अउ सरलग संपर्क बनाए रखना हे, जेखर ले जनता आसानी ले अपन बात मुख्यमंत्री तक पठो सकत हे। ओमन किहिन कि जनता अउ प्रशासन म सही काम म रहे, उहें जनता के विचार ला सुने ले समस्या के समाधान म आसानी होथे। ए मौका म श्री साय ह पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के मूर्ति के अनावरण घलो करिन। केंद्रीय सशस्त्र पुलिस बल म सिपाही मन के भर्ती परीक्षा अब हिंदी अउ अंग्रेजी के संगे 13 ठिन आने भाखा मन म घलो होही। ए निर्णय केंद्रीय सशस्त्र पुलिस बल मन म स्थानीय जवान लइका मन के भागीदारी अउ क्षेत्रीय भाखा मन ला बढ़ावा दे के उद्देश्य ले करे गे हे। ए बछर 20 फरवरी ले 7 मार्च तक देश के 128 ठिन शहर जगह मन म कांस्टेबल भर्ती परीक्षा होना हे, जेमा अभ्यर्थी मन हिंदी अउ अंग्रेजी के संगे असमिया, बंगाली, गुजराती, मराठी, मलयालम, कन्नड़, तमिल, तेलुगु, उड़िया, उर्दू, पंजाबी, मणिपुरी अउ कोंकणी भाखा म घलो परीक्षा दे सकही। प्रदेश के संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ह किहिन हे कि राज्य सरकार के लक्ष्य विकास के रोशनी ला हर घर तक पठोना हे। ओमन किहिन कि गरीब मनखे, किसान, जवान लइका अउ माईलोगिन ला प्राथमिकता म राख के सरकार ह नवा-नवा योजना शुरू करत हे। श्री अग्रवाल ह गौरेला पेंड्रा मरवाही जिला म अरपा महोत्सव के शुभारंभ मउका बेरा जनसभा म बोलत किहिन कि ए जिला ला पर्यटन जिला के रूप म चिन्हारी देवाय बर जम्मो कोशिश करे जाही। संगे विकास के आने सबो कार्य घलो होही। ए मौका म श्री अग्रवाल ह पेंड्रा बाईपास के स्वीकृति एक महीना भीतर देवाय के आश्वासन दीन हे। संगे ओमन जिला के विकास बर करीबन 36 करोड़ रुपया के लागत वाले 70 ठिन विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई डहार ले ए बेरा राज्य म गांव चलो अभियान चलत हे। प्रदेश संगठन महामंत्री पवन साय ह कांकेर जिला के हाराडुला गांव अउ विधायक गोमती साय ह जशपुर जिला के मुंडाटोली गांव पहुंचिन। ए दौरान ओमन लोगन मन के समस्या सुनिन, उहें केंद्र अउ राज्य सरकार के जन कल्याणकारी योजना बारे म जानकारी घलो दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ म 14 फरवरी के माता-पिता पूजन दिवस मनाए के घोषणा करिन। आज जशपुर जिला के कंडोरा गांव म राखे गे मातृ-पितृ पूजन कार्यक्रम म ओमन किहिन कि माता-पिता यानी दाई-ददा के सेवा ले बढ़ के कुछु नइ होय। एखरे सेती हमन ला हर दिन अपन बाप महतारी के गोड़ छू के आशीर्वाद लेना चाही। मुख्यमंत्री ह पश्चिम सभ्यता ले दुरिहा रहि के अपन मां-बाप के सेवा अउ उंखर नांव उज्जर करे के बात किहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि जशपुर ह सिकल सेल मुक्त जिला बनही। ओमन किहिन कि अवइया पीढ़ी ला ए रोग ले बचाए बर हर तरह ले प्रयास करे जाही। संगे यहू बतइन कि जिला प्रशासन के पहल पाए ले ए रोग ले पीड़ित मरीज मन के उपचार बर सबो जरूरी इंतजाम करे गे हे। श्री साय ह किहिन कि मरीज मन के भर्ती उपचार व्यवस्था के संगे जरूरत पड़े म खून के व्यवस्था घलो जिला अस्पताल म करे गे हे। ए मउका म जिला चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी ह बतइन कि जिला म सिकल सेल के वॉलेंटियर मन सिकल सेल ल लेके लोगन मन ल जागरूक करत हें। मुख्यमंत्री ह अपन जशपुर दौरा बेरा गृहग्राम बगिया म स्व सहायता समूह के नारी परानी मन ले भेंट करके उंखर कामकाज बारे म जानबा लेवत उंखर मन के काम ल सहरइन घलो। ए मउका म श्री साय ह किहिन कि स्व सहायता समूह म ज्यादा ले ज्यादा माईलोगिन मन ल जोड़े जाए, जेखर ले ओमन ल रोजगार मिलय अउ ओमन आर्थिक रूप ले स्वावलंबी हो सकंय। अपन जशपुर दौरा बेरा मुख्यमंत्री ह इमर्जिंग जशपुर कार्यक्रम म घलो शामिल होइन। कांग्रेस नेता अउ सांसद राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा आज रायगढ़ जिला के दर्रामुंडा ले महात्मा गांधी मूर्ति जगह पहुंचिस। ए दौरान राहुल गांधी ह महात्मा गांधी के मूर्ति ऊपर हार फूल चढ़ाइन। ए मौका म प्रदेश प्रभारी सचिन पायलट, नेता प्रतिपक्ष चरणदास महंत, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज अउ खरसिया विधायक उमेश पटेल मौजूद रहिन। तहां पाछू भारत जोड़ो न्याय यात्रा सक्ती पहुंचिस। ए दौरान कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन यात्रा के जगह-जगह स्वागत करिन। ए मौका म श्री गांधी ह जनता ला संबोधित घलो करिन। कार्यक्रम म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल घलो मौजूद रहिन। भारत जोड़ो न्याय यात्रा काली 12 फरवरी के कोरबा पहुंचही। बीजापुर जिला म आज माओवादी मन डहार ले लगाए गए विस्फोटक के चपेट म आए ले केंद्रीय सशस्त्र बल, सीएएफ, के एक झिन जवान घायल हो गे हें। मिले जानकारी मुताबिक, सीएएफ के दल ह डुमरी पालनार कैंप ले एरिया डामिनेशन बर निकले रिहिस, तभे तिमेनार तीर माओवादी मन डहार ले सुरक्षा बल मन ला नुकसान पहुंचाए के उद्देश्य ले माओवादी मन डहार ले लगाए गे विस्फोटक के चपेट म आए के सेती एक झिन जवान घायल हो गे। घायल जवान मन ला प्राथमिक उपचार बर हेलीकॉप्टर ले रईपुर लाए गिस। उहें, सुरक्षा बल मन मउका जगह ले 5-5 किलो के तीन ठिन आईईडी बरामद करिन, जेला बाद म निष्क्रिय करे गिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। एकात्म मानववाद के प्रणेता पंडित दीनदयाल उपाध्याय के आज पुण्यतिथि हरय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए मउका म उनला सुरता करत माथ नवइन। उहां रायपुर के कई ठिन जगह म भाजपा कार्यकर्ता मन दीनदयाल उपाध्याय के पुण्यतिथि म अपन श्रद्धा सुमन अर्पित करिन। राजनांदगांव जिला स्थित एक ठिन प्राइवेट बैंक म नकली सोना राख के 48 लाख रुपया लोन लेके मामला आगू आए हे। ए मामला म पुलिस ह बैंक ग्राहक अउ अधिकृत सोना चांदी वाले के खिलाफ धोखाधड़ी के मामला दर्ज कर ले हे। अउ कोंडागांव जिला म पढ़इया लइका मन ला परीक्षा के पहिली कइसे तनाव मुक्त रहंय अउ परीक्षा ला एक ठिन परब के रूप म लेवंय, ए लक्ष्य खातिर नगर पालिका ऑडिटोरियम म परीक्षा पर्व ऊपर वर्कशॉप राखे गे रिहिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। काली 12 फरवरी के छत्तीसगढ़ के आरंग समेत देश भर म 46 ठिन जगह मन म राखे जाही रोजगार मेला। प्रधानमंत्री देही अपॉइंटमेंट लेटर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन हे कि अवइया लोकसभा चुनाव ले पहिली नागरिकता संशोधन कानून, सीएए, ला अधिसूचित कर दे जाही। अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ म अवइया 14 फरवरी के दिन ला माता पिता पूजन दिवस के रूप म मनाए के करिन घोषणा। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।